चरिया चरिया दिल तो लाए चरिया, वरिया वरिया दिल तो लाए वरिया। जानी तोखे केड़ी खबर मिठा तोखे केड़ी खबर, जानी तोखे केड़ी खबर मिठा तोखे केड़ी खबर। केखे बच्चे रखी होंगी भाई, हिन घर में छाए, हिन घर में छाए, हिन हेतिरो तो कमाए, हे हेॾो तो कमाए, पर इहा सब नसीब जी गाल है। नसीब का सवाइ कुछ न मिलनो आ। ऐं माण्हुनि खे कीअं लॻंदो आ, केखे जरजी लगी, केखे परजी लगी, केखे जरजी लगी, केखे परजी लगी, केखे जरजी लगी, केखे परजी लगी। मुखे तुंहिंजी कसम सुहिणा तुंहिंजी लगी, मुखे तुंहिंजी कसम सुहिणा तुंहिंजी लगी। चरिया चरिया दिल तो लाए चरिया, वरिया वरिया मुंहिंजे घर वरिया। जानी तोखे केड़ी खबर मिठा तोखे केड़ी, जानी तोखे केड़ी खबर मिठा तोखे केड़ी खबर। हवा दोस्त एक बिगर रही भी कोन सकंदा तो, अगर दिल लगी थी वने न थोड़ो विछोड़ो थे तो, पर रही न सकबो आ सजो डी उन फोन ते। चवंदा आहिनि हर खुशी के पीछे एक गम होता है, हर खुशी के पीछे एक गम होता है। तालियां वही बजाते हैं जिनके हाथों में दम होता है। ऐं ये चवंदुसि मां, सिवा तो खां सवाइ मुंहिंजी की न सरे, सिवा तो खां सवाइ मुंहिंजी की न सरे, मुंहिंजी की न सरे दिल मुफ्त में मरे, मुंहिंजी की न सरे दिल मुफ्त में मरे। वरिया वरिया मुंहिंजे घर वरिया, चरिया चरिया दिल तो लाए चरिया। जानी तोखे केड़ी खबर मिठा तोखे केड़ी, जानी तोखे केड़ी खबर मिठा तोखे केड़ी। लगिया लगिया दिल तो सा लगिया, चरिया चरिया दिल तो लाए चरिया। जानी तोखे केड़ी खबर मिठा तोखे, जानी तोखे केड़ी खबर मिठा तोखे, जानी तोखे केड़ी खबर। धन्यवाद यार, तव्हां घड़ी घड़ी वंश था मोर थियो। ये डकायो न के डका था छॾियो भाई, अलाए मां पर गलत गायो आहे गाना। सुर में त गायूं था, अञा छा सुर में गायूं, हे हाणे त गलो भी खुली वियो आहे। मां के जीअं शुरू थिया वंश मोर था चओ, अलाए मां चयो अलाए गलत को गाया थे वंश मोर भैया। न इया इया कान मुसां थी आ बा, तां सां न मुसां हर कंहिं प्रोग्राम में थींदी आहे। हिकंद मां ये शायद बेसुरो वई गाया चई, मां चई वंश मोर। बाक़ी त ख़बर आहे सभिनी खे, हथ लॻल आहिनि न सभिनी खे। हाँ, असां मां किथे किथे ये ॾिसंदी आहियां, मूंखे पाण खे डायरी खणी करे ॾिसण जी ज़रूरत पवंदी आहे। शर्म तॾहिं ईंदो आहे असांखे जॾहिं असां ॾिसंदा आहियूं त संगत पाण ई बर्ज़बानी यादि करे ॻाईंदी थी वञे ऐं असां ताईं डायरियूं ॾिसंदा आहियूं। इन करे सभिनी खे ख़बर आहिनि। त अचो हिकिड़े कलाम जी फरमाइश थी आहे। मां हिकु ॻाल्हि ॿुधायां त जॾहिं सन्मान थियो तॾहिं हिकिड़ा भाउ आया, उन्हनि चयो कि शिवानी दादाजन खे नालो विसरी सॉरी जयराम दास शेवानी खे हिकिड़ो लाल साईं पंहिंजे गंज मां लाल बख़्शियो आहे। ज़ोरदार की तार, हिकु सिंधी वधियो अञा, है न, हिकु सिंधी वधियो न घर भाई। बेशुमार वाधायूं जन उन बचड़े जे अचण जी ख़ुशीअ ते भगवंती दीदी जन जो लोली भी गाईंदसि, पर वो जिन में असां नचाईंदासीं तेॾी महिल वाधायूं जन तव्हांखे। त अचो हिकिड़े कलाम जी फरमाइश आई आहे, उनखां पोइ तव्हां अॻियां हिकिड़ो दोगानो पेश कंदासीं। उनखां पोइ तव्हां बड़ौदा शहर जो सुहिणो कलाकार
मुरली भोजवानी जेके संत साईं कंवरराम साईं जन जो जामो छेर जामो पगड़ी पाए तव्हांजे अॻियां परफॉर्म पेश कंदा ऐं असां उन्हनि खे ॻाइण में साथ ॾींदासीं। ऐं हिकिड़ी ॿी ॻाल्हि त दादा वेठा आहिनि असांजा दादा, ओ दादा चांहि था पीअनि, हाय हाय मरी वञा सदको वञा, हाय हाय दादा जिन में सम्मान थियो चई गुल त मूंखे ॾे न शॉल त नथी ॾेई। इहा ॻाल्हि अथव, हे दादा इश्क में पियल अथव, कोई मञे न मञे मां थी चाहे दादा इश्क में अथव। सही सुञातो न? हा इश्क में इन करे अथव छो जो सब कुछ भुलिजी नहीं, अलाए चाहे भी अलाए कीअं पकड़े बीठा आहिनि, कुछ भी न हूंदो आहे, सभिनी खे ख़बर आहे। चवंदा आहिनि कौन कहता है कि बूढ़े कभी इश्क नहीं करते, ध्यान सां ॿुधिजो, कौन कहता है कि कभी बूढ़े कभी इश्क नहीं करते, करते तो हैं सबसे ज्यादा लेकिन उन पे कोई शक नहीं करते। दादा सही सुञातो? हाणे हिकु ॻाल्हि ॿुधायो, इश्क थियो कंहिंसां अथव? हे इश्क जो ई कलाम तव्हां अॻियां पेश कयां थी, ध्यान सां हिन ॾोहिरे खां ॿुधिजो। मोहब्बत नाहे मज़ाक का तूं ॿुध कन लाए, चोट इश्क जी अहिड़ी हो बेली सोली कान आहे, कम नाहे कायरन जो अला कर खावंद को खाए, छो त बदनामी नालो बिरह जो बेली अखर पहिरियों आहे। मोहब्बत माना मौत आ खुलियो खुलाए, सुल्तान के ही सूलीअ चढ़िया पर उफ न कयाऊं हाय, ओ कई कूंधर आया पंहिंजा कंध कपाए, पतंग छॾियो जीअं शमा ते ॿिली पाण पजाए, ओ तीअं मर्दन मुर्गाए खणी सिर तरतन सदके कयो। तंहिं करे छा चऊं त दिल ॾिजे दिल वारनि खे, हो दिल ॾिजे उन झूलन खे, कहिड़ो कंदुर पवंदो हाय बे कदरन यारन खे, हाय रे कहिड़ो कंदुर पवंदो हाय बे कदरन यारन खे, हो दिल ॾिजे दिल वारन खे, दिल ॾिजे दिल वारन खे, कहिड़ो कंदुर पवंदो हाय बे कदरन यारन खे, हाय रे कहिड़ो कंदुर पवंदो हाय बे कदरन यारन खे। दिल जो दिल बर हिकिड़ो बेली घणा की न कजन, दिल बॾिजे हिक यार खे खणी घणी सदियूं कन, हो उहे जिल विला जन जेके दर दर लाइन दोस्ती, रखी यारी यार सां जिन नातो निभायो, साईं जो उन्हनि ते अॼु सदा आसायो, हो जिन मुहरो मटायो से कीअं पसंदा पंहिंजे पिरीअ खे, हो कयो सुहिणीअ साहु सदके, कयो सुहिणीअ साहु सदके, मेहर जे मोहब्बत में हाय रे रिनी न दरिया थद के, हाय रे
पकड़ी दा मौत तड़ी होसी जड़ी काती नाल कुसे अरे आशिक दा मौत तड़ी होसी जड़े माशुक नाल रुसे हो लैला मजनू निभायो लैला मजनू निभायो भाई इं त न लैला मजनू हुआ पर घणे हीर रांझो हुयो सुहिणी मेहार हुयो मूमल राणो हुयो ससुई पुनल हुयो नूरी ॼाम तमाची हुयो घणेई हुया न इहे असां सिंधियुनि जा जेके किस्सा आहिनि उन्हनि जे इश्क जूं उन्हनि इश्कनि जूं कलाम जेके दीदी भगवंती नावाणी जन ॻाए वई ससुई पुनल जो त मूं तव्हांखे ॿुधायो पहिरें पवंदी साईं सिक में घणेई उन्हनि जा आहिनि पर छा चऊं हो लैला मजनू निभायो लैला मजनू निभायो मोए खां बि पोइ बि कबर मां वाज़ इहो ई आयो हाय रे मोए खां बि पोइ बि कबर मां वाज़ इहो ई आयो त कहिड़ो दिल ॾिजे दिल वारनि खे कहिड़ो कंदुर पवंदो हाय बे कंदुरनि यारनि खे हो आयूं रतन सभु झूलण जा आयूं रतन सभु झूलण जा दुनिया ॾिठी मूं जाचे हुआ माण्हू सभु मतलब जा हाय रे दुनिया ॾिठी मूं जाचे हुआ माण्हू सभु मतलब जा तंहिं करे दिल ॾिजे दिल वारनि खे कहिड़ो कंदुर पवंदो हाय बे कंदुरनि यारनि खे हिन कलाम सां गॾोगॾु मास्टर चंद्र जो बि हिकिड़ो कलाम अथव हो नंढड़ी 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 आया नंढड़ी नंढड़ी हो अञा त एटम नंढड़ी आया भाई कंहिंखे यादि आहे चवाए सघो था नंढड़ी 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 आया दादा हरेश भैया हो अञा त एटम नंढड़ी आया वॾी बि नेठ त थींदसि आहा वॾी बि नेठ त थींदसि हो माइट मुंहिंजो मंगणो कराईंदा जवान जॾहिं मां थींदसि नंढड़ी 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 आया नंढड़ी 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 आ अञा त एटम नंढड़ी आया अञा त एटम नंढड़ी आया हो एट अञा मां नंढड़ी आया हो एट अञा मां नंढड़ी आया घोट चरी घर घोरी ईंदो हाय घोट चरी घर घोरी ईंदो वठी नालो मूंखे ॾींदो वठी नालो मूंखे ॾींदो वठी नालो मूंखे ॾींदो घोट चरी घर घोरी ईंदो वठी नालो मूंखे ॾींदो भले शादी थींदी आहे तॾहिं भाउरनि जा नाला न मटिजनि नाला रुॻो असांजा मटिजनि जीअं मुंहिंजो नालो आहे लता भगताणी थी वई आहे कंचन विषनाणी सुञाणींदो कोई न हिन करे लता भगताणी रखिणो थो पए छो जो प्रोफेशन आहे पर चवंदा आहिनि घोट चरी घर घोरी ईंदो वठी नालो मूंखे ॾींदो ऐं जीअं माताउनि जा नाला जीअं त अॻे जूं माताऊं हूंदियूं से पंहिंजे घोटनि जा नाला खणंदियूं न हुयूं ऐं घोटनि जा नाला बि अहिड़ा हूंदा काको मिर्चूमल काको पटाटोमल काको भुॻड़ोमल हूंदा आहे न काको घणेई काका हिन जा नाला भाॼियुनि जा नाला हूंदा ध्यान सां ॿुधियो हिकिड़ी अम्मा हुई हिकिड़ी माता हुई उनजे घोट जो नालो हुयो काको बसरमल ध्यान सां ॿुधो हिकिड़ी माता आई उनजे घोट जो नालो काको बसरमल ऐं उनजे पुट जो नालो हुयो किको उन पुट जो नालो हुयो
किको हिकड़ी माता ईअं वई बाज़ार में भाॼियूं वरितईं, गोभी वरितईं, वाङण वरितईं, भींडियूं वरितईं, कचालू वरितईं, अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं भाॼियूं वरितईं। आयसि जॾहिं बसर वठण वारो चई हाणे मां नालो कीअं खणा। उन गाॾी वारे खे चए थी पुट मूंखे 3 किलो किके पीउ ॾे। छा चईंसि 3 किलो मूंखे किके पीउ ॾे। चई अम्मा इहा कहिड़ी भाॼी आहे किके पी, मूंखे त कॾहिं ॾिठी न आहे, 10 सालनि खां त भाॼीअ जो धंधो कयां, इहा कहिड़ी भाॼी आहे किके पी। चई मूं वटि कान्हे। चई न अथी अथी ॾे। चई हल भला गोदाम में हल। वठी वियसि। चई टे मूंखे 3 किके पी ॾे। चई अम्मा चओ न बसर ॾे। चई पुट तूं जेको नालो तो खणी सो मूंखे खणणो न आहे, मुंहिंजे हेॾां होॾां जो नालो आहे। अची वठी आई घर में, जीअं कटे करे कुकर में विधाई। आयसि मथां किको। चई मां बुख लगी आहे, खुशबू निकती आहे, जल्दी रोटी ॾे। चई तर्स पुट पणे खे थी भुॻियां। छा चईंसि पणे खे थी भुॻियां, चङी तरह भुॻियां सॼियो। मसे मसे नुंहुं वई आहे पेके, मूंखे तुंहिंजे पीउ खे भुॻण जो मौक़ो मिलियो आहे। इहो भुॻियां पोइ तोखे खुशबू वारी रोटी खारायां थी। घोट चरी घर गोरीअ ईंदो, गोरीअ ईंदो, गोरीअ ईंदो हाय, वठी नालो मूंखे ॾींदो, वठी नालो मूंखे ॾींदो, वठी नालो मूंखे ॾींदो। छॾे पेकनि जो घर ई पुराणो, घर ई पुराणो, घर ई पुराणो। मां सौरनि जे घर वेंदसि, सौरनि जे घर वेंदसि, सौरनि जे घर वेंदसि। शादीअ खां पोइ पुट बि त ॼमंदो। हुतां कंहिं चयो शादीअ खां पोइ छा थींदो आहे, पुट ॼमंदो आहे। पर अॻे टाइम में कोई चवनि था हनीमून थींदी आहे। केरु हुयो इहो? ईअं न हूंदो आहे। अॻे जे टाइम में हनीमून न थींदी हुई। हिकु दफ़ो ईअं ई पुटु आयो, नुंहुं पुटु आया पंहिंजे अम्मा वटि, अम्मा असांजे आसी सॾे असां वञूं था हनीमून ते। उन अम्मा सम्झी हनुमान जे कंहिं मंदर में थो वञे। चई हा पुट पोइ मुंहिंजे तरफ़ां बि तेल विझी अचिजे। शादीअ खां पोइ पुट बि त ॼमंदो, पुट बि त ॼमंदो, पुट बि त ॼमंदो हाय। मां पीरल नाम धरींदसि, पीरल नाम धरींदसि, पीरल नाम धरींदसि। पीरल मुंहिंजो नंढड़ो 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 नंढड़ो, पीरल मुंहिंजो वॾड़ो थींदो, पीरल ॿारनि सां खेॾण वेंदो। पोइ मां मानीअ लाइ सॾींदसि, मानीअ लाइ सॾींदसि, मानीअ लाइ सॾींदसि। नंढड़ी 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 आहियां, नंढड़ी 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 आहियां, हो अञा त एतिरम नंढड़ी आहियां, अञा त एतिरम नंढड़ी आहियां, हो एतिरा अञा मां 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 नंढड़ी आहियां। दिल ॾिजे दिल वारनि खे कि न दिल तुंहिंजी मुंहिंजी हिकु आहे। इहो बि अथव मास्टर चंद्र जो। घणेई गीत आहिनि। भैया खे बि हिकिड़ो हा ईअं फरमाइशूं ई अचनि, असां लिस्ट बंदि था करे छॾियूं जेकी सोचे आया आहियूं। कॾहिं राज़ी थी मिलंदे राणा, इहो भई कॾहिं हूंदो आहे जॾहिं राणो रुसी वेंदो आहे, राणी रुसी वई आहे अलाए छा। भई इन कलाम खे बि खणंदासीं। आहे त सोरठ राग, पर राग ते कीअं पेश कयूं। अचो तव्हां अॻियां हिकिड़ी फरमाइश पूरी था कयूं। दीदी जन जे ज़माने में दादा सतराम रोहिरा ऐं कुमारी दीदी भगवंती नावाणी जन जा घणेई दोगाना हुया। ससु त मुंहिंजी, पेके हली वेंदी साईं, ओ मिर्चू अम्मा, छोरनि में फैशन, छोरियुनि में फैशन, घणेई दोगाना हुया। पर उन्हनि मां हिकिड़ो प्यारो गीत आहे, 17,000 मुंहिंजे माउ खे मोटाए ॾे। चवंदा आहिनि जॾहिं शादी थींदी आहे, ॿुधजो ध्यान सां, जॾहिं शादी थींदी आहे पहिरें साल हर घरवारे खे घरवारी लॻंदी आहे चंद्रमुखी। आए हाय ॾिसी पियो ॾिसां, ठरी पियो ठरां। ॿिए साल वरी टरी करे थी वेंदी आहे सूरजमुखी, माना ईअं सिहतमंद थी वेंदी आहे। 3 साल वरी 1-2 ॿार अची वेंदो आहे, थी वेंदी आहे ज्वालामुखी, कंहिंजियूं भाइयूं कंहिं मां कढंदियूं। 4थे साल हूअ सुखी मर्द दुखी। इन करे हर घरवारो पंहिंजे घरवारी खे चवंदो आहे, घरवारी पंहिंजे घरवारी खे चवंदी आहे, हे मुंहिंजा प्राणनाथ। 2 साल प्राण कढी छॾींदी अथसि, रुगो चवंदी अथसि नाथ। 3 साल वरी अनाथ, सम्झो था न, माउ पीउ मथे राम नाम।
चौथे साल भूतनाथ मन में का करूँ राम मुझे बुढ़ा मिल गया आए ना चौथा कयो मर्दन जी तां गिला ये न मां पण सारा भी कई न ये गिला आहे। पैणी मां सारा भी कई असां ईअं विरंदा आहियूं भाउरनि सां थोड़ा थी वेंदा आहिनि मूंखे बड़ौदा वारा त इहे नथा लॻनि सुठा माण्हू था लॻनि ॾाढा ॾिसो कीअं था खिलनि ऐं हिकिड़ी जयमुना प्रेम सां आयो लाल सभई चो विसरो नथा मना तव्हां बि भाई धीरे मनाईंदो आहे सोनो हार घराए ने तैमें मोती भड़ाए ने लाडा हीरा घराए ने नत 17,000 मुझे माँ के मोटाए दे 17,000 मुझे माँ के मोटाए दे छाजा हीरा छाजा मोती पाँच इहा भी लाए गाने गाने जोए थी जनाब मुते हुकुम हलाए रे 17,000 मुझे माँ के मोटाए दे 17,000 जा ज़माना विया हाणे 17 लख भी घटि आहिनि सुनो होस पर तू दीपक सनड़ी सावरी अरे माँ मुझे खाप बनते खूब नानी जी भरे आओ सुनो होस पर तू दीपक सनड़ी सावरी अरे माँ मुझे खाप बनते खूब नानी जी भरे लेती लेती खेड सीमू तो सा शादी कई चरी अच्छा सारो डांझो चुकाए ने घर में या करो टच स्क्रीन मोबाइल वठी दे हाणे टच स्क्रीन जा ज़माने में हाणे नोट जा ज़माना आहे ही छा नोट जा? में हलाए इहो ई छा टच स्क्रीन चई न मूं न टच हाणे हथ सां हलंदो आहे हथ में भला छपाई न आहिनि या टपा टपा हा उन में हिकिड़ो मोबाइल वठी ने तंहिंमें इंटरनेट लॻाए ॾे ख़बर ई न आहे माला मैथ न आहे वाईफाई बि लॻाए ॾे व्हाट्सएप ते ॻाल्हाए ॾे व्हाट्सएप फेसबुक सभिनी खे ख़बर अथव राति जो सभिनी जा चालू हूंदा अथव वाईफाई सभु चालू हूंदा अथव हा सभु वांधा, ख़बर आहे? सभु वांधा सभु वांदा न भाई न त 17,000 मुंहिंजे माउ खे मोटाए ॾे 17,000 मुंहिंजे पीउ खे मोटाए ॾे शादीअ ते जो ख़र्च कयूं उहो सारो ख़र्च मोटाए ॾे जोए थी जनाब मुते हुकुम हलाए रे 17,000 मुंहिंजे माउ खे मोटाए ॾे न 17 लख 17,000 विया अल्लाह क्या बात है तू त घर में थी गुज़ारी मौज सां हर का घणी अल्लाह छा त गर्मी आहे रटणे में वञा थी ॼण सरी तू त घर में थी गुज़ारी मौज सां हर का घणी छा त गर्मी आहे रटणे में वञा थी ॼण सरी आयूं तुंहिंजे नरम गिलनि ते गरम गरम बूंदूं घड़ी बाहर कूलर लगाए ने अंदर बेडरूम में एसी खपई एसी हणाए दे वाह वाह फौरन फ्रिज घुराए दे न त 17,000 मुंहिंजे माउ खे मोटाए दे न 17,000 मुंहिंजे भाउ खे मोटाए दे आंदुम कूलर फ्रिज त चवंदी पेकन में हाय, जियो, पहुचाए जियो। जोए थी जनाब सियाणो, मुते सियाणो। हुकुम हलाए रे 17,000 मुंहिंजे भाउ खे मोटाए दे रोज रानी तू वनी थी शॉपिंग लाए बाजार में अरे तू भले हल पैदल लेकिन
कमायूं असां वरी पैदल बि असां हलूं। छो हिते मां फोकट में आई आहियां। हिकिड़ो त मां पेमेंट न वरिती आया। पेमेंट वरिती अथव? हाँ त माना असां बि कमाईंदा आहियूं। पेमेंट मिलेगा। रोज रानी तू वनी हलो रे। शॉपिंग लाइ बाजार में। अरे तू भले हल पैदल लेकिन मां तवे दस मॉल में। रोज रानी तू वनी थी शॉपिंग लाइ बाजार में। अरे तू भले हल पैदल लेकिन मां तवे दस कार में। तू थी पहुंची दादर ताईं मां पियो सहका खार में। तू हल दादर भली पर मां